हाल बा भाई लोग, उम्मीद करता नहीं कि सबको ये अच्छा होई और हमेशा अच्छा रहे के चाहिए। तो भाई लोग आज के वीडियो में शुरू से अंत तक ले बना रही लोगन का कि आज के वीडियो नु बहुत ज्यादा गणफार होके वाला बा। कैसे इतना दिन से तो वीडियो हमारा ना उतरलक है, लेकिन ये वीडियो डाला तनी सबसे ज्यादा गणफार होके वाला बा। तो भाई लोग वीडियो देखे से पहले कान में हेडफोन जरूर लगाइए लोगन। तो बिना कोनो लड़ा वाला सुन के ना स्टार्ट करे आज के पहला पहली खो गईले आओ में खो गईले। तो ये तहार बहन चो जौन भी कहे के बानू तनी साफ साफ कह। अरे कैमरा में पेलवे की पेली रे ए तोर बहन चो बे हमनी के जनले सब कुछ हो गईले आ हो गईले। तहार बहन चो पहले जनावा हमनी के का भइल बा का गइल बा। सजना रात में लेते लेते सो गईले। साजना रात में आ लेते लेते सो गईले। तो भाई लोग अब तोहनियों के भी समझ आ गल, हमरो भी समझ आ गल हुई कि इनका जौन सजाना बाटे नु पेलते पेलते सुत गइल बा। तहार मांगी आ हम खाली अगिला तहार मांगी। तो ये भटियारा तहार बहन चोदो इतना पेलम की तहार गाड़ और सब फाट जाता है बहन चोदो। भाई लोग तोहनी के बता सकता नहीं कि सबसे ज्यादा अभी जो गाना आ रहल बा यही सारवा के आ रहल बा। कसम से कहता नहीं भाई लोग बुलेट राजा भी गावत रहलक ह, ओकर गाना स्टॉप हो गइल बा। लेकिन एकर बहन चोदो पैसा ला का कर देता कुछ नहीं के समझ आवत। कुछ दिन के बाद एकर बहन चोदो गाना देवेला उतर जाइयो। सही पकड़े हैं। हमर हिलाई पे पक्का पैबे को रखी हमर हिलाओ बड़ी मजा मिली। हमर हिलैबे तक का मेरी गोर की आ हमर हिला बड़ी मजा मिली। अरे तहार बहन चो तो कथी हिलावे के बात करता रहो कि मुठ मारे के तो बात नहीं करत। बायो भी दूरी कहिया अंगूरी घुस कपुर ढूंढी ओकर खाल जाने माल जाने माल जाने लाड़ जाने हमर लाड़ जाने तहार बहन चो तू नहीं ना। सबसे ज्यादा कचरा गाना एकर बहन चो के आ रहल बा। तो भाई लोग सुनता लोग सारवा का कहता कि माल जाने या माल जाने। धीरे धीरे कर तू दुखाता ए राजा, धीरे कर तू दुखाता ए राजा। तो ये भौजी पेल्ला के बाद दुख हईबे करला तहार बहन चो तू नहीं ना। ठीक बा तनी को ना भीतरी ले जाता ए राजा। सुन लो लोग भौजी भी छीने रपन करतिया का कहतिया कि तनको ना भीतरी ले जाता है राजा। पातो छेद के बमुहुए से कोलो तारू मुह जाई भीतरी तया जाई मजा। उनके बुर में घोड़ परास पे लो सब कोई के था बाटे कि भीतरी जाई तो मजा अइबे करी। का रे भौजी तू हो पेलवावे ला बेचैन हो गइल बड़े तोहर बहन चोद। सही पकड़े हैं। खेलते नहीं खतु खेले हो सुपर डाले के नीचे तो डालो तारो ऊपर। तोहनी के का लागल कि सरवा खाली खतरनाक बा भौजियो खतरनाक बिया। सुन लो का कहतिया कि डाले के नीचे तो डाला तारा ऊपर। तहार बहन चोदो अगर हम रहती नु तो ऊपरो पेलती या नीचे हूं पेलती तहार बहन चोदो। आवो आज खेला खेलल जाव सुपर हम रही नीचे या तू रह ऊपर। चोदो लागता कि पेला पेली करब लोग ना इहे लागता तहार बहन चोदो। अरे भाई एक स्टेप एकर आगे वाला लगा। घुसत नइखे बताव केने तेल बा नइखे बतावा केने तेल बा। अरे तोर बहन चोदो अरे तेल कहाँ से आई हो ना तहार बहन चोदो तेल कहाँ से आई। अरे कैमरामैन कसम से कहता नहीं अभी लेकर वीडियो समझ नहीं ख्याल आगे वाला लगाओ तो यार का कहे के चाहता। पूरा हथियार के आगे राजा गोदा होके हथियार दादा पे। लोग भौजी देखो तेलाल बिया एकरा था बाटे कि तहारा हथियार के जगह राजा गदहो के हथियार फेल बा। तो ये तहार बहन चोदो अरे हाथी के लामड़ा होई हो। बात तो सही है। आज के वीडियो में जंग समाप्त करता नहीं। अगर वीडियो जरा सा भी अच्छा लागल हो तो वीडियो को लाइक कर दिया लगन। अगर चैनल पर नया बड़ा तो सब्सक्राइब कर दिया लगन। अगर वीडियो अच्छा भी ना लगा तो डिसलाइक भी कर सकता लोग। तो भाई लोग मिलल जाए नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए।